छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई नहीं। ये काबर हमर मुद्दा नहीं बनिस आज तक? कलाकार मन तो लड़ाई लड़ रहे हैं, कलमकार मन घलाव लड़ाई लड़ रहे हैं कि हमर कराओ, पर ये भाषा के लड़ाई कोन लड़ही? एकर बर काबर विचार नहीं करन हमन, ये प्रश्न डालन। कोई भी भाषा दूसर भाषा के माध्यम से नहीं पढ़ाया जाए। आप मन अंग्रेजी ला हिंदी माध्यम से पढ़े का? पढ़े हो तो बतावा। या फिर कि पहली दूसरी में छत्तीसगढ़ी नहीं है और विश्वविद्यालय में 16 पेपर, 16 पेपर होथे ओकर, चार सेमेस्टर और 400-450 लइका मन एमए कर डाले हैं, तो तीन चार झन तो गोल्ड मेडलिस्ट हो गए हैं और दो एक झन पीएचडी भी कर लिए हैं। और वहाँ पर ऋतुराज साहू घलाव हवे। तभो ले अइसना छत्तीसगढ़ महतारी भाषा म पढ़ाई लिखाई काबर नहीं? विचार करो। अच्छा, तीसरा एक ठी विडंबना अउ, मैं अतके तीन चार ठी बात बोलिहूँ, ओकर बाद वाणी ल विराम दे देहूँ। आप मन जतेक सब पढ़े लिखे बैठे हो, ये बतावा, एक पीरियड म दू ठन भाषा कोनो पढ़े हो? अउ कहूँ होथे का, तेला बतावा। एक पीरियड म दू ठन। केवल ये छत्तीसगढ़ आय, जेमा गोंडी, हल्बी घला, सरगुजी, कुड़ुख घला, पहली दूसरी में पढ़ाबे नहीं करें, माध्यम तो बहुत दूर के बात है, एक विषय के रूप में भी पढ़ाई नहीं है इनका। कैसे पढ़ाई है? यानी लंगड़ा विकलांग पढ़ाई। 20 ठन पाठ हिंदी के तीसरी कक्षा में, 20 ठन पाठ, ओमा पांच ठन पाठ बीच बीच में घुसार के पढ़ाए जाथे एक पीरियड। बतावा, दुनिया में कोनो अइसने भाषा के पढ़ाई लिखाई होत हे तो मोला बतावा। तभो ले हम शांत बैठे हन। काबर? हमर महतारी भाषा के दुर्दशा, वो लइका न तो ठीक से हिंदी सीखत हे, न ठीक से छत्तीसगढ़ी सीखत हे। अरे, हमर लइका तो कमजोर हो जात हे कि नहीं? कि काबर? अच्छा, कोई भी विषय के पढ़ाई लिखाई पहली ले शुरू होथे, पहली कक्षा ले। तो पहली कक्षा में यहाँ छत्तीसगढ़ में हिंदी और अंग्रेजी ये पढ़ाया जात हे, पर छत्तीसगढ़ी नहीं। छत्तीसगढ़ी ला तीसरी कक्षा से ये मिंझरा एक पीरियड में, वो भी पांच ठन पाठ। दुनिया में कहूँ ऐसे भाषा के पढ़ाई लिखाई नहीं होवय, हमर यहाँ होवत हे, कोनो विचार करे बर तैयार नहीं। आप मन विचार करो कि काबर अइसना होवत हे, छत्तीसगढ़ी के संग में ये खिलवाड़ काबर होवत हे? अच्छा, ये वो बात गए, एक ठी अउ प्रश्न बात गए, ओकर बाद जो कुछ बोलना हो बोलिए, बाकी खत्म।